तुका म्हणे गर्भवासी सुखी घालावी। करतानी संत भगवानेन दान मांगलिदे। हेची दान दे ग देवा, तुझं विसर न व्हावा। ए जन्मे मातानी भगवानेरो विसर न हेणो। अशे प्रकारेती मनक्या जीवन जगो, तोर उत्तम ते कीर्ती लार रच लार ज रहे। अतरा बोलतो हो देखो मारे प्यारे भाइयो, ये ठिकाणेर ऊपर देवदास महाराज आणि हमारो परसराम महाराज आणि हमार सांबळेवाळ, हमारे घरेवाळ रतन महाराज, रतन भिया आणि बाकीरो वनूर काय काय नाम देखतो शंकर एवढी? रतन मेघाजी जाधव, लक्ष्मण मेघाजी जाधव, रामराव मेघाजी जाधव, मारुती मेघाजी जाधव, चार सुपुत्र एक बेटी। याडीर सेवाम छ, याडीर सेवा करणू गरजेर छ, बापेर सेवा करणू गरजेर छ। वनूर उपकारेमा आपण काही जर कितो आपणेन उतराई हेनी। आसो वनरो एक उपकार आपणे छ। ई घडान लायक कार्य आणि कार्य घडतानी हमारा यूट्यूब चॅनल वाळो जनलक्ष्य जानापुरी लक्ष्मण बापू हमारो उई हाजर छ। करतानी अतरा जादा न बोलता भगवान नामेन स्मरण करू छु। ये वाडी वस्ती वाळेन, ये मार माता पिता, ये शेरे पगे मातो मेलतानी कार्यक्रमेन सुरुवात करू। सुरुवात ज। जय जय राम। ए जय जय राम। ए घणे मीठो लागे प्रभु तारो नाम। घणे मीठो लागे प्रभु तारो नाम। मीरा जना लिदी रे तारो नाम। मीरा जना लिदी रे तारो नाम। बोल भाई। जय जय राम। वाल्मीक लिदो रे तारो नाम। सुकेल कडान पुटे हरे। करन ये नामेन वाल्मीकिरो कतरातरी पाप हेगो तो भरो बक्कळ सात रांधणे। पण ये नामेती, ये राम नामेती नष्ट हेगो आणि ये वरे हाते माय लकडी वेती। वो लकडीन हारे पान फुटे, पान जम फुटे। जय जय राम। जय जय राम। याडी शबरी लिदी रे तारो नाम। याडी शबरी लिदी रे तारो नाम। बोल भाई। जय जय राम। आहो। शबरी माता भगवानेर नाम लेताणी। मग्न वेगी। 80 वर्षेर माई भगवान सबरी याडीन भेट दिनो, भेट ज दिनो। भगवान भेट दच। पण ओरे सारू, ओरे सारू नेत लागच, नेत ज लागे। थाळी नगार भजन बोलो सेवा भाया, सरजी खोळाग जायो रे। थाळी नगार भजन बोलो सेवा भाया, सरजी खोळाग जायो रे। थाळी नगार भजन बोलो सेवा 11 वर्षेर उमरे माई बापेरी लकडी हाते माई थाळी नगार भजन बोलो सेवा। सरसी खोळाग जायो रे। थाळी नगार भजन बोलो सेवा भाया। वा भाई वा। सरसी खोळाग जायो रे। हा। ऊ सेवा भाया जन्मेन आवगो। 3755 गावडी बापेर लेताणी सरसी खोळान चलेगो। हा, हा। आन जाताणी थाळी नगारा भजन बोलो, भजन जय। बोलो जय। करताणी रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी। हा, हा। सर्व सुखाचे आगर बाप रुक्मा देवीवर। हा। तुवा विठ्ठल बरवा, तुवा माधव बरे। करताणी कोरी कोरेमा हाऊ बोलच। अन आपणेमा आपण सेवा भायारो बोला, सेवा भायारो जय। बोलो जय। थाळी नगार भजन बोलो सेवा भाया। वा भाई वा। देख पानेरी थाळी बणायो। बोल, बोल। देख भाटारो नगार बजायो। वा, वा, वा। काकरीरी झांझ बणायो सेवा। ए सरसी खोळाग जायो रे। थाळी नगारा भजन बोलो सेवा भाया। भाई वा, सरसी खोळाग जायो रे। भाया, भाया पानेरी झांझ, भाया पानेरी थाळी बणायो। भाया भाटारो नगार बजायो। वा, वा, वा। काकरीरी झांझ बजायो सेवा। वा भाई सरसी खोळाग जायो रे। थाळी नगारा भजन बोलो सेवा। वा भाई वा। सरसी खोळाग जायो रे। आसो सेवा भाया। हा, हा। एक भाटारो नंगारा वजावच, हा। एक पानेर केलागो थाळी बणावच, हा, हा। काकरीर केलागो झांझ वजावच। हा। काकरीर झांझ। झांझ करताणी जे वजावच। हा। कतरी ताकद छ ओर, ओर कार्या देखो सेवा भायार। हा, हा। एके सागरे माई नाव लंगावच। हा। मरो एतडू जीवतो करच। हा। आणि नरेर नारी करच। कवडा निर्गुण निराकार सेवा भाया। हाव। आवडा महान साधू आपणे समाजेर माई अवतार लेन चलेगो। चलेगो। ये तीन तालेर माई बापू गमन करेन चलेगो ओर आशीर्वाद साई। हा। ओ रस्ता दकाळन प्रसाद मेलगेच आपणे सारू। हा। सेवा भायारो रात दर कोई नाम लेतो हुये। हाव। गोरून नाम लेर गरज छन, लेणूच लागच। हा। आणि लेतो येतो ओन कशेरी धक्को लाग्याळो छे, कशेरी धक्को जम लागे। वो भजन बोलताणी चलेगो, ऊ भजन बोलन जाम। चले। संतेरो उपकार जगेमा, साधुरो आधार रे। संतेरो उपकार जगेमा, साधुरो उपकार रे। संतेरो उपकार जगेमा, साधुरो उपकार रे। हा, हा, हो। संतेरो उपकार जगेमा, साधुरो आधार। संतेरो उपकार जगेमा, साधुरो आधार रे। संतेरो उपकार जगेमा, साधुरो आधार रे। साधु बणो सेवा भाया, मिट नाको सेरी आशा। वा, वा। हा, हा, हो। ऊ साधु वेतो। साधु। जेर छो धरागे जेन साधु कच। हा। जेर छो धरागे जेन साधु कच। हा। अन छो न धराते हुए, हा, 5-7 माळ घालो काई, हा, दी चार गंध लगाडो काई, पंढरपुरे कतरी वारी किदो काई, 56 वारी किदो काई, हा, काई भी फरक पडेनी। फरक पडेनी। हा, हा। छो धराणो लागत।